अस्सलाम वालेकुम दोस्तों। मुंहिंजो नालो आहे कमल ज़मान अमलाणी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV अमलाणी TV यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त मां सिंध TV ते हलंदड़ ड्रामो पाणीअ मंझि पसार ते अॻु में काफ़ी सारा वीडियो ठाहे चुको आहियां, जंहिंमें मां टोटल 58 मिस्टेकूं ॾेई चुको आहियां ऐं अञा बि हिन ड्रामे में काफ़ी सारियूं मिस्टेकूं आहिनि। अॼु हिकिड़ो ॿियो वीडियो मां उन मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। यादि रखिजो दोस्तों त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं इहो बि यादि रखिजो दोस्तों त हीअ वीडियो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयो पियो वञे। उन खां अलावा जेके बि दोस्त मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजे अॼु जी वीडियो तरफ़। मिस्टेक नंबर 59, क़िस्त नंबर 14। दोस्तों हिन सीन में तव्हां गौर सां ॾिसो त हिन शख़्स जे पुठियां हीउ हमरा वेठल आहे। दोस्तों हीउ हमरा त तव्हांखे नज़र अची रहियो हूंदो। हिन शख़्स जे पुठियां हीउ हमरा हिते हिन वक़्तु मौजूदु आहे। ऐं दोस्तों 2 सेकंडनि खां पोइ जीअं ई कैमरा हिन शख़्स ॾांहुं ज़ूम थी थिए त हाणे उहो शख़्स पोयां उतां ग़ाइबु आहे। हिते दोस्तों तव्हां गौर सां ॾिसो, हाणे उहो शख़्स जेको पहिरियां हिते वेठल हुयो सो हाणे हितां ग़ाइबु आहे 2 सेकंडनि जे अंदरि। मिस्टेक नंबर 60, क़िस्त नंबर 14। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन शख़्स जे चेहरे ते लॻल हिननि निशाननि खे गौर सां ॾिसो। दोस्तों इन्हनि निशाननि खे तव्हां गौर सां ॾिसो। दोस्तों जेकर असां हिन निशाननि खे गौर सां ॾिसंदासूं त हीअ निशान असांखे काफ़ी पुराणा था लॻनि, मतिलबु ताज़ा कोन था लॻनि। ऐं दोस्तों तक़रीबन 2 मिंटनि खां पोइ जीअं उनजो लाश लाकअप खां ॿाहिरि आंदो पियो वञे त तव्हां हाणे हिन जे चेहरे ते गौर कयो। दोस्तों त हाणे जेके निशान आहिनि ऐं पहिरियां जेके निशान हुया उन्हनि में काफ़ी सारो फ़र्क़ु ॾिसण में पियो अचे। पहिरियां जेके निशान हुयासीं काफ़ी पुराणा पिया लॻा, मतिलबु ताज़ा कोन पिया लॻा, पर हाणे हीअ बिल्कुलु ताज़ा पिया लॻनि। दोस्तों पहिरें ऐं हिन निशाननि में वॾो फ़र्क़ु आहे, यानी हे निशान बाद में ॾिना विया रंग ॾेई करे। दोस्तों जेकर हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई आहे त कमेंट सेक्शन में पंहिंजी राय ज़रूरु ॾिजो। ऐं उन खां अलावा दोस्तों जेकर हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में न अचे त हिन मिस्टेक खे तव्हां रिपीट करे ॾिसिजो त हीअ मिस्टेक तव्हांखे ज़रूरु सम्झ में अची वेंदी। मिस्टेक नंबर 61, क़िस्त नंबर 14। दोस्तों हिन सीन में तव्हां हिते गौर सां ॾिसो त हिते पुलिस वारनि खे स्पोर्ट शूज़ पियल आहिनि। दोस्तों तव्हां गौर सां ॾिसो त हिते पुलिस वारनि खे स्पोर्ट शूज़ पियल आहिनि, यानी पातल आहिनि। त दोस्तों मूंखे तव्हां ॿुधायो त कहिड़ी पुलिस ड्यूटीअ जे दौरान स्पोर्ट शूज़ विझंदी आहे। दोस्तों इहा हिकु वॾी मिस्टेक आहे जेका हिन ड्रामे में कंहिंखे बि नज़र कोन आई। दोस्तों तव्हां हिन मिस्टेक जे बारे में कमेंट सेक्शन में मूंखे ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक आहे या न। मिस्टेक नंबर 62, क़िस्त नंबर 14। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन हमरा ते गौर कयो त हीअ हमरा हिते हिन वक़्तु वेठल आहे। हीअ हमरा हिन शख़्स जे पासे में हिते हिन वक़्तु वेठल आहे। ऐं दोस्तों उन खां पोइ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5 सेकंडनि खां पोइ जॾहिं हीअ सीन थो अचे त तव्हां ॾिसो उहो शख़्स हाणे हितां ग़ाइबु आहे, जेको कुझु सेकंड पहिरियां हिते वेठल हुयो ऐं हाणे हितां ग़ाइबु आहे। दोस्तों इहा बि हिन ड्रामे जी हिकु वॾी मिस्टेक आहे। दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बसि एतिरो। उमेद थो कयां त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो।
जेकर हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में कमेंट बि ज़रूरु करे छॾींदा। दोस्तों यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि, तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीअ वीडियो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयो वियो हो। दोस्तों उन खां अलावा जेके बि दोस्त मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दबाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।